सर, कैसे लागत हे आज? कोई काम छोटे बड़े नहीं होय, तो हर काम करना चाहिए। प्रिया के घर के बाहर के सीन होवत हे। निकाल दिस हे। वो तो कहत रहिस हे बर यूपीएससी के तको निकाल दी गई। त संगवारी मन ला राम राम और जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे फिर से बिहाइंड the scene में एडीएम प्रोडक्शन के फिल्म के शूटिंग में। तो आज फिर से दूसरा लोकेशन में आए हन और आज घर वाले सीन हे और घर के अंदर के माहौल आप मन ला दिखाथन। दिल थाम के बैठो संगवारी हो, दरवाजा खुलने वाला है। ये देखो, टन टन। ये सेटअप बैक कैमरा से देखिहा तो बढ़िया दिखिहा। ये हे हमर महाराज जी। अब ये सब सेटअप रेडी हो गए हे। ये देखो, अरे, मैंडी मैम हे, एती मेकअप चलत हे मैडम के, अनीता मैम, हमर एडीएम। संगवारी हो, पर्दा के पीछे के मेहनत आप मन देख सकत हो, कितना मेहनत लगे हे एक ठन सीन ला तैयार करे मा। और ये पूरा सेटअप लगे हुए हे, आप मन देख सकत हो, लाइट, कैमरा। संगवारी हो, आप मन देख सकत हो कतेक मेहनत चलत हे। हमर सर ह यहाँ भुइयां में बैठ के वहाँ वायर ला लमा डरे हे, तो ये वायरिंग वगैरह के थोड़ा डेकोरेशन वगैरह चलत हे संगवारी हो। तो हमर सर खुदे भिड़े हे। बैक लाइटिंग की तैयारी। लाइटिंग के पूरा तैयारी होत हे। वर्क फ्रॉम होम भी चल रहा है ना। सर, कैसे लागत हे आज? कोई काम छोटे बड़े नहीं होय, तो हर काम करना चाहिए। तो भी करत हूँ। एकदम सही बात है सर। और वहाँ कोना में, वो कोना में हमर वासु भैया हे। वासु भैया, जय राम। जय राम। ओती अलग लाइटिंग चलत हे। और एती बाकी सब रेडी हो गए हे। बस शूट चालू होए के तैयारी हे, तहने सब तैयारी हो गए हे। तैयारी चलत हे, वह आप मन देख सकत हो। कैमरामैन वासु भैया अपन हिसाब से लाइटिंग अउ वेहे ला सेट करत हवे। हमर एडीएम सर गाइडेंस करत हे, कैसे टाइप के एक्सप्रेशन देना हे तेन ला। अउ पूरा डायरेक्शन जबरदस्त तरीका से समझा के ये सीन ला तैयार करे जात हे। जेन आप मन थिएटर म देखे हो, तेन सीन ह कुछ इस तरीका से तैयार होए हे, देख सकत हो। एक कैमरामैन के मेहनत ला देखव संगवारी हो, ठीक से खड़े होए के जगह नहीं हे, वहाँ खड़े होके शूट करत हे। आ जाओ। प्रिया बेटी। हाँ माँ। जल्दी से तैयार होके नीचे आ जा, सगा मन आ गए हैं, ठीक है? संगवारी हो, जेन आप मन हमन ला बड़ा पर्दा में देखे हो एक्टिंग करत, ओखर गाइडेंस अउ मार्गदर्शन यहीं से मिलथे हमन ला। सर ह करके बतात हे, वो हिसाब से हमन करथन। चलो। चलो, रेडी? चलो, 1, 2, 3 and camera roll. Rolling. Artist ready? Order sir. Action. आ रही है, आ रही है, आ रही है। मोर बेटी सर्वगुण संपन्न हे, किस्तमा। शॉट हो गे हे। वासु भैया ल देखव संगवारी हो, कहाँ भुइयां में बैठे हवय। अउ शॉट तो लगभग हो गे लगत हे। जेन लाइटिंग ला एडीएम सर मन ह मिल के बनाए हे, तेन सेटअप ला देखव नजदीक से। ये तैयारी होत रहिस संगवारी हो, सब मिल के जो बनात रहिस हे वासु भैया, एडीएम सर। अउ वासु भैया एती कैमरा में देखत हे हर एक चीज ला ध्यान से। संगवारी हो, आज के शूटिंग के पैकअप होवत हे, देख सकत हो। यही सब सीख को लेते हुए पैकअप करते हैं। Thank you. संगवारी हो, वीडियो छोटे हे, तेखर बर क्षमा चाहत हव। अउ बहुत ही जल्द बिहाइंड the scene के अब लॉन्ग वीडियो भी आही। अउ आप मन के बहुत बहुत धन्यवाद जो हमर फिल्म ला अतका मया दुलार अउ आशीर्वाद देवत हव। अउ बिहाइंड the scene आप मन ला अब रोज देखे ला मिलही सीजी मिथुन चैनल मा। अउ बहुत ही मेहनत अउ कम संसाधन में, हमन सीमित संसाधन में ये फिल्म ला बनाए हन अउ आप मन के बीच में लाए हन। तो जो भी मेहनत हे हमर बिहाइंड the scene के माध्यम से आप मन देख सकत हो, अउ हर एक सीन ला आप मन देखहू अउ मजा लुहू। फिल्म के कौन से सीन ह कैसे टाइप के शूट होए हे, तेला देखे बर मिलही। त बने रहू। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।